चौकी कती जाना है, वो नहीं जाना। हाँ। मैं नहीं करा तो सब बिहाव, लेकिन हम तो देखे भी नहीं है। सब्सक्राइब। वो नहीं है यार। अरे यार, ये नहीं सब्सक्राइब बोले नहीं यार। कैसन हो आप मन? हमें आज जात हो खेत एकदम तैयार वैयार होके। तो पहली खेत में जात हो मैं, हाँ, तब मैं आप मन ला दिखाहूँ कि खेत में का का काम चलत हे। तो अभी मैं चलत हूँ, पैदल जात हूँ मैं, हाँ, काबर कि मोर पैदल चले बहुत दिन हो गए रहिसे, तो मैं सोचेंव कि आज पैदल जात हूँ करके। तो चलत हूँ मैं, हाँ, खेत। अउ कितना मस्त है सब। और ये हमर गांव के नदिया हरे हे, बट ये बहुत अच्छा है। अभी बहुत पानी आए हे, तो जितना भी पानी लेत हन हमन ह परहा लगाए के लिए, वो यहीं से लेत हन। तो अभी हमर खेत में परहा लगाए काम चलत हे, अउ चलथन हमन खेत, देखथन का काम चलत हे। ए हरे हमर खेत, आप मन देख सकथो, उदे काम करत हे। ए हरे हमर झटका वाले तार, अभी झटका नहीं है। मोला हमर खेत में आबर बहुत डर लगथे, काबर कि हमर खेत में झटका वाले तार लगे हे। तो देखो आप मन, एदे परहा लगात हे, वो दे परहा ल खनत हे। ये हर हमर परहा हरे, पता नहीं का धान हरे, मैं तो नहीं जानो। तो चलथन हमन ह ओकर काम करत तिकर मन कर। त अभी मैं ह जात हूँ मोर बबा करा, मोर बबा बहुत कॉमेडियन हे, ओकर कर में जाहूँ और देखथों कि वो का बात बताथे आप मन ला, काबर कि वो कुछ भी कुछ बोलत रहिथे। मैं दिखात हूँ आप मन ला, चलो ओकर करा चलथन। ओहा भी परहा खनत हे। अरे, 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 पेड़ पौधा, मस्त नजारा है। धूप भी नहीं है थोड़ा सा भी, बहुत अच्छा लगत हे यहाँ। बहुत दिन बाद खेत आहूँ। ये दे बबा हावे हे। वाह। कोन हा बनाहूँ कहा तोला? तो तुही मन तो कहा तो करा सो के ना। काम में कहा था। तो चूड़ी पहनना है का? मैं नहीं पहना चूड़ी। के ठन खान डरेस? कहाँ? तो नहीं दिखत हे तोला? नहीं दिखत। तो काय मारे हे? अच्छा। एकदम सुजान हूँ मैं, माँ का था। तोला पता चल जाथे कतना बजत हे? कैसे पता चल जाथे? चौकी कती जाना है, वहू में जाना था। ऊपर में चक बताओ, वो पार एक ठन डौकी है। कदे करा? वो पार, अइया लुगाई है, पहले हो। लुगड़ा के नाम बता, मैं ढूंढ के आत हूँ। नहीं, वो मैं बता दूँ। कैसन कुर्ता है बताई? कैसन कुर्ता है बता तो। बताना ले तो ती बता। जल्दी। अरे वो तो टूरी नहीं चिन्ह सका। मैं क्या बस चश्मा दे लगी। ओकर नाम बता। नाम ला बता भाई। अब बता ना। बता। ओ भाई। हेलो। हेलो। कहाँ गई? हाँ, हाँ, वो देख, वही आय मोर डौकी। नी मारस? हाँ, हाँ। काबर नी मारस? भगा दे बेटा। त मैं तो शादी नी करे त काबर भगाहूँ? अरे कोई शादी करी दूँ। हाँ। अब शादी हो ही जाही। अब कोई बीच में एक झापड़ मार दूँ त तो मैं के भगा जाबे। हम मुरलान के कौन दी? त हमन तो एके गाँव रहिथन। नी भगाव। अरे ओए, अरे हीरोइन। कतरा आवे? वहाँ दे हे, वहाँ परहा खनत हे, लगात हे। तोर शादी कब हो रहिस हे? का बा? त बता ना ता। त शादी तो होही अभी ना। के झन, के ठक शादी करबे? अब के झन बा, जे झन मिल जाए। हाँ, नहीं तो गोदी नहीं खाना यार। नहीं खानास? हाँ। तब बोल नहीं जाओ मैं, हाँ। कहाँ नहीं जाए? तोर सा, तोर बर। का बा? वाह, नहीं, मैं नहीं जाऊँ। का बा? ते दू झन बाई रखे हस। तो मैं क्यों जा, तो भूख मरबे त मोर जवाबदारी। ते दुख पाबे त मोर जवाबदारी। नहीं, नहीं, नहीं। तो झगड़ा होन नहीं देव ना। नहीं, मारा पीटा हो जाबो ता। नहीं हो। मैं हूँ ना भाई, मारे पीटे हो बेटा। नहीं, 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 वो तो झगड़ा होने नहीं दे। अउ तोर बाई कहाँ है? हाँ? तोर बाई है? हमार बाई है, बैठे। मैं नो हरों। अरे, ये वहाँ दे बैठे, एक झन घर में ही। घर वाले ल काबर नहीं लाहस त? तो भाई, एक झन घर में रहना जरूरी नहीं, हर जगह रही नहीं। अच्छा। तो वो करे लगी, अब वो आती तो मैं रगड़ते हूँ, कल हाथ बोल रहा। हाँ। हैं? चिंता मत करना भाई। तभो ले नहीं करों मैं शादी। अरे, कभू? हाँ? कभू नहीं कर। कभू करूँ, लेकिन तोर साथ नहीं करूँ। मोर साथ नहीं कर। हाँ। ठीक। हाँ, ऐसे बोलना भाई, तो आशा छोड़ दूंगा। अब, आए। दूसरा ल देखबे। आए? दूसरा ल देखबे। अब ते पसंद नहीं करबे तो तू का पूजा करे बर थोड़ा रहूँ। अरे, वो दाई। ले ता ते दूसरा ल देख ले भाई। पक्का? हाँ। नाराज तो नहीं है? नहीं, नहीं, मैं मैं तो खेतों में नहीं आऊँ अब। वाह। जैसे बिहाव नहीं करोगे तो का बोला हूँ मैं? नहीं आऊँ मैं। लगी तोला। नहीं आ। ते बिहाव करूँगा तब मैं हूँ। नहीं करों मैं, हाँ। हाँ, नहीं करता, हम मान भी नहीं। मैं जात हों। जाना भैया। इति ला देख के कहा ना, बाय कहा, बाय। नहीं कहा जा, फोटो खींचा थे। ते हमर से नहीं बोलन का, बिहाव नहीं कर का बात बोल। मैं नहीं करों तोर साथ बिहाव, लेकिन क्या है, हम तो देखन भी नहीं है। त ते मत देख। त अउ बाय कर ना लेना। अरे बाय। बाय। अउ सब्सक्राइब कहा तो? कैसे कहा? सब्सक्राइब। मोर नहीं आया यार। अरे यार। तो ए दे सब्सक्राइब बोले नहीं आय। अरे 10 हर कोन सिखोबे घर में तब नहीं यार। अब ते डायरेक्ट मोर पूछबे, तो मैं काला बताऊं। नहीं तो पूछत नहीं हों, बोले ल कहा। नहीं तो घर में सिखोबे नहीं यार। हाँ, ले मैं तो सिखाऊं बाद में। मैं जात हूँ अभी। हाँ, जा, जा, बाय, बाय। टाटा, बाय, बाय। बाय, बाय। हाँ, जा। त अभी भाभी मन परहा लगात हे, अउ मैं हा चलथों हमर जो कुआं हे, ओला दिखात हूँ आप मन ला। हमर यहाँ ये बड़े से कुआं हे, तो आप मन ला दिखात हूँ मैं हमर कुआं। अउ हमन एक ठो छोटे से घर भी बना हन खेत में, ताकि वहाँ इसी राहत बने कर खेत बना हन, खेत बना हन बोलत, मैं कुछ भी कुछ बोल देता हूँ व्लॉग में। खेत भी बना हन, हमन एक ठो घर बना हन, तो ओला भी मैं आप मन ला दिखात हूँ। सबसे पहले मैं हमर कुआं ल दिखात हूँ। तो फिर ये हरे हमर स्विमिंग पूल असन कुआं। अउ हमर कुआं में बहुत ज्यादा पानी भरा हे, पूरा यहाँ तक ले, बाप रे, बहुत सारा पानी भरा हे। अउ वे हरे एक ठो छोटे से घर जो हमन खेत में बना हन। और ये का हरे, ये तो मोला पता नहीं, बट कुछ तो हरे यहाँ। ये हरे छोटे से रूम, ये रूम हा कुछ ऐसे हे। ये दे, यहाँ बैठ के शायद खाना उना खात रहिस हे। ये दे, और ये हरे हमर कुआं, जस्ट घर के बाद ही कुआं हे। और ये जाम के पेड़ रहिस हे, एला काट दिस हे। ये दे, और यहाँ हमन बना हन छोटे से टंकी। ये टंकी में हमन कूदे ला आथन कभी कभार। ये दे, आप मन देख सकथो, ये हरे हमर बड़े से तालाब। यहाँ हमन हा मछली पालन करथन। अभी तो फिलहाल मछली है कि नहीं पता नहीं, बट हमन करथन। पिछले साल ही हमन एला भूमि सुधार में खनवाए रहे हन। ये दे, ये हमर तालाब हरे। तो पूरा यहाँ से लेके वहाँ तक, जितना दूर तक आप मन देख सकते हो, उतना दूर तक है हमर खेत ह। तो आप मन बताओ कि बबा के मस्ती कैसे लगिस हे, अउ बबा हा एकर कारण मोर से मजाक करथे, काबर कि ओ हा मोर बबा हरे अउ मैं ओकर नतनीन हरों, ओकर कारण ओ हा मोर से मजाक करथे। अरे, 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 अरे। हाँ, तो मैं अभी व्लॉग ला बंद करत हूँ यहीं में, यहीं में। तो मैं व्लॉग ला बंद करत हूँ। तो आप मन जल्दी से कर दो सब्सक्राइब, चैनल ला लाइक कर दू, चैनल ला लाइक कर दू, वीडियो ला लाइक कर दू, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो मैं मिलथों कल या फिर परसों, परसों तो नहीं, कल ही मिलहूँ, काबर कि अभी मोर रेगुलर डेली व्लॉग आही। तो आप मन ऐसी मया दुलार बनाए रखू। बाय।